बोले रहो अपना जिला के सम्राट है तो का हो लेकिन निर्मलो यादव अपना जिला के एगो है इहो एगो सम्राट है एगो निर्मला यादव है सर्च करके देख ली दीप सहभागी इहे से तू गोला रहे सुदर्शन यादव जी से झारखंड में यहाँ के कहता नहीं कि माई आओ लाज के बचाव तो वो बेंजी वाला बजावत रे कि आज भर ढील दो अब बाल धके छील जकाटा के मंच पर चढ़ाई दे लई के यह तो प्रगति बा महाराज पे है निर्मला कहतर के हम एगो है आई कहतर देखी कैसन बात बेंजोला के शिकायत करता है महाराज इनकर बेंजी वाला बजाया है क्या है कि हावला फील दा आ बाल धल के छील दा तो रोला बेंजी वाला कहां कम बजावला ओ दिन बजले रे त ना याद रहलु ह हमर बजावला उसके हावला फील दा मुड़ी ध के छील दा तोरो बजावल कि बचल बड़े माल तो ने नहीं उझुल दा पहले के समियाना में आये बरा के समियाना में अंतर बा ऊ कैसे पहले के समियाना 52 चुप के लागत रहे एमे 35 अगर एक औछार बारिश हो जाओ तो वो कोनो दिक्कत ना होखे ए बरा के समियाना एमे 35 गो चुप बा ए बरा के समियाना अगर एक गिलास पानी अगर फेंके होगा तो कहे कि ये माल मेरा नहीं है ये दे दिया जाए बेच जी को सप्लाई किया जाए सम्राट जी को दे दिया जाए ये माल उन्हीं का है हाय देखी रंग महल जकर नामे में रंग महल जकर नामे में रंग महल अरे रंग महल कौ दिन रही नया रही 9 दिन पुराना रही 100 दिन दुनिया आई दुनिया छोड़ी निर्मला यादव हरदम रही है ये बात ध्यान में हाँ पहले के मर्दाना में बड़ा के मर्दाना में अंतर बा कैसे पहले के मर्द लोग खूब खा पी के और टंगरी के रान बना के देखे लो कि मैं मर्द जैसा दिखाई देता मोछ बढ़ा के देखे लो कि मैं एकदम टाइगर जैसा देखता हूँ कि नहीं आजकल के मर्द दूसरा ना बेंजू वाला के देखिए अपने बेंजू वाला के देखिए हमारा ब्यासन जी के आप लोग देख ली छोटी छोटी मोछ कटवा के हिप्पी सुंदर बढ़ा के हटो नहीं तो मारिए दूंगी देखते हैं कि मैं लड़की जैसे दिखाई देती ई हाल हो गल बे मर्द के ही हो तो आज के गीत संगीत भोजपुरी के कैसन हो गई कैसा पहले के गीत संगीत कैसा रहले कैसा यही दोनों में अंतर देखी पहले गीत संगीत हो के भोजपुरी के सुगंध निकले हमार बेटी बहन परिवार घर में बैठ के सुने मेल फीमेल दोनों आज भोजपुरी में इतना दुर्गंध फैले लागल कि अकेलहू सुने में लाज लगे लागल और ईयरफोन लगाए पर कान में का ब्लूटूथ हमरा तो निर्मला के दिमाग देखला पर लगे कि एकरा दिमाग कटवा के मरी तरह खा के अमेरिका चेक करावल जाए कहतर कि एक घड़ी के मर्द पहले के मर्द में अंतर हो गई बा एक घड़ी के तो मर्द सब कोई क्या करता कि मोछी लाके कहता कि हम बेटी ऐसा लगत नहीं कि ना एक घड़ी के मेहरारू नहीं के बदल तारा ऐसा सबके ना तारा ऐसा पहले तारी सब मुरेठा मेहरारू के मुरेठा बने के चीज है बाहले तरी मुरेठा कहतर कि हम मर्द ऐसा लगत नहीं कि ना कोने निहुर कंपनी खोली अब सारा खजुआर दिन आई ओने चल गई देखे ए चुनरी केहू सुनरी पर निमन लागेला अगर केहू मरद के उड़ा दी तो सुनरी कहाई है ना उ छुछुनरी कहाई है ना वो बात ना हो नंबर में चल जाई लोगे ट्रेन छप वाला 7वां नंबर चुनाव चिन्ह खत्म वही में यह चुनरी उड़ के
अब माई के दरबार में जाए के बाद तो केहू कहे कि निर्मला यादव एगो भक्त माई के आ गई बड़ी अगर यही चुनरिया के कहाँ जाई कहाँ के हो कहाँ जाई छे तो लोग कही कि एकदम ट्रेन में के 7वां नंबर मर चल ले बा आ यही चुनरिया के रहो जिया हो निर्मला काका जिया बाहर बुलडोजर बाबा अगर यह चुनरी रो सर पे बाह लेता नहीं तो कही कि देखा माई के सनकहवा भक्त चल देले बड़ी दियर में से पड़ा है के निकलल बा पहले के गीत संगीत आज के गीत संगीत में यही अंतर हो गया एक नाम है दूगो एक नाम है दूगो एकरा में कुछ ना हो खाली रात भर बजावे लो मोरेठा तरह बने के चल में रहू क्या होइसे ताली ठोको ताली एने ओने हाथ को जगह लगल दिमाग कर्म हो जाए साफ भक्ति है क्या भाई तू ताली ठोके वाला ना है तू ताली ठोके वाला नहीं खो ऐसे आज के पहले के अनपढ़ लोग आकर चल गईले जौन समय शिक्षा का स्तर ना ऊंचा उठा रहे 40 बरस के लौंडा निर्मला गोरी मेकअप से कप ना रहे मुर्दा शौक लगा के लोग मुंह उजर कर आ वो लोग भोजपुरी कैसन गा के गइल की धरोहर बनल बा अरे ई कैसन भोजपुरी तू गावत तारू 12 बरिस पहले गावाना ए माई एक कोन भइले गोदी में लाला एगो और सच्चाई बात हम बतावे जा रहे हैं बता दे 70 साल की उम्र हो गई बने वहां इस 70 साल की उम्र में एगो कन्या से बियाह कोई नहीं है 70 साल का उम्र 68 साल होता है बियाह कोई नहीं है यहाँ के अब बताइए 70 साल में लड़का थोड़े हुई लेकिन ये हमरा से कहनी कि निर्मला यादव कोनो डॉक्टर होके या कोनो वैद्य होके या कोनो झाड़ फूक वाला होके तो हमरा के बताई तू तो आप लोग सुन ले हो कब लोग बड़ा फेसबुक पर हल्ला भई रहला तेगलवा बाबा बड़े जिला गोपालगंज में वहाँ के लगे यहाँ के आज हम दूसर की नौकी मलकनी बानी वहाँ के बुला के ले गई कहने की प्रोग्राम के बहाने चलो तो केहू जनबो ना करी बुला के ले गई ले गई रात भर सुकती भाई 3 बजे भोर में भभूत बना के दहले सावर दिया सावर भाती मर दिया मरदा झाड़ी के पहलेजा पैक्स अध्यक्ष पीपी शर्मा जी 250 रुपया का आशीर्वाद दिल भगवान से शुभकामना आशीर्वाद रही आशीर्वाद दीजिए बाल बच्चा हो जाओ दूसर की मौगी से यहाँ के झरवा दहनी फुकवा दहनी भभूत बनवा कहनी कि ली एकदम ओरिजिनल बाबा के बनावल है यहाँ के लाके भभूतवा चले लगा जब दूध डेग आगे बढ़नी कहले तेगला क्या सुदर्शन यादव जी सुदर्शन अरे हम तो भभूत बना देले बनी भभूत पर भरोसा मत करिए तनी कुछ तिरकट ताई तनी तनी हाथों गोड़ चलाई है अरे दवाई भी रोक रही है दवाई भी रोक रही है मिलल भी हमरा के गाई हो दादा अरे दोनों बेरा बना के पिह चाय हो दादा इस गाना को सुनने के लिए ये बढ़िया बा टेन दबाए एगो होय निर्मला ही हां कहतर के मेहरारू हो के ऊ रेलान रे लो है बताओ कि बेंग के नस फाट जाई है बताओ मेहरारू कैसे बोले के चाहे तू हमारा पे गिर जाए तो हमारा का हो जाए बैठ के दांत चेहरा तड़ल तू हमारा पे गिर जा रे खाती चाहे तोरा पे हम गिर जाए कोनो दिक्कत ना चाहे छुरी में तरबूजा का मार दे चाहे तरबूजा में छुरी मार दे एक के जगह बड़ी सुंदर बाप रे बाप ये तो शुरुए में शैलेंद्र बाबू निर्गुण के भावना धो दिली एकदम तारा ना चाहे तो रहो आराम से पियाओ भाई पाड़ होला खाली साड़ी पहन के आई उठलाली लगा के काजर कर के
उम्र तहार ढेर हो गइल बा कि दिमाग नहीं खे बढ़ल। कौन गीत कखनी गावे के चाहे? शुरू में सुमरन में शिव नारायणी के ले गौली ओहू ना चाहे गावे के, फिर उठलू तो निर्गुण गा दिल। निर्गुण जानता नहीं श्राद्ध में गावल जाला। ऐजा तिलक चढ़ल बा ये गावल जाला और मतलब सब भक्ति है का हो। हमें आगी देखनी सीता जी का घर लोरा। देखिए गुरुजी हल्ला रहे कि राम जी के राज अभिषेक होई तले मंथरा फोर फर के सरस्वती माता एने ओने माथा घुमा के देखिए जब मन में भेजवा दहली वो खुशी दुख में बदल गई। तो काम वो करना चाहिए जिसमें राज हो, काम वो करना चाहिए जिसमें राज हो, और हमारे मालिक लोग खुश रहे, व्यापारी नाराज ना। यही दो चार गो भीड़ल बड़े सके निर्मला यादव का कार्यक्रम ना होके दे। अरे तोरा बहनी के तेरा ही मारो। निर्मला यादव का भार के रोके वाला बा। अरवल में सुदर्शन यादव आओ न करे प्रभुनाथ तिवारी अरुण अलबेला बाकी सब सारवा सुखलंडिये बड़े सब लायक नहीं खस जब तुम ना बड़े सब सारा भड़ुए बड़ा सब सारवा। तू तो ठीक है नचनिया तर ठीक है बा तार पछल हरियो कम नहीं खेलो ना फालतू बोलता सकी आइल बड़े कंसुरा है वो बानर इनका थी पे मारो। देखो बबुआ तू जौन बड़ा ना अब गायत्री ठाकुर के फार्म भरल हम छोड़ दिले। डेरा खाली बा सम्राट। हम हूँ गांधी मैदान के ना, हम हूँ तारे लोग के प्रेमी ही गोले घर के। निर्मला तारा निर्गुण के भाव दर्शावे के ना चाहिए जा सोहरत चीज। राम नाम सत्य ठीक है ऐसा कहबा लेकिन ऐजा ना कहे तिलक में, क्योंकि तिलक चढ़ के कहे कि राम नाम सत्य है तिलक चढ़ हो। नाश्ता के बदल दोसर व्यवस्था को दिलो कि बियासी उगिल देबो। माने नहीं करेगा खेला नहीं खेता कहत नहीं कि अब तेरी आशा भोसले। अच्छा अपन मने रहुआ अपन मने ई दिल से अपना कही रहुआ कि कोनो सुर में रहुआ गाँव नहीं करी ले पूरा बेसुरा बुया तो मंच पे घोड़ा कूदता। हे भगवान साफ सुथरा गाई अपन मुंह से अपन बड़ाई या नरक जाए के सहजे उपाय बना रहे हो सहजे उपाय। जब ही गावे लगता है तो बेंजी वाला फेर में पड़ल बड़े बाप रे का बजाई का बजाई हो का करू बेचारा वो फसिया गइल बा। हेतरा जे कैसने कलाकार के हम पाले पड़ गइल बनी। ठीक बा चिंता मत करी। बतावा कहतर कि सुदर्शन यादव के हम औरत होके चाप के मुआ देम। अरे चाप दा कनु चाप तो हमू जाई हो। चाप दा बाबा आओ चाप के मुआ ये देबो। खाली फालतू फालतू बोलतर दिमाग हमर गरम कइले पड़ू। खाली फालतू बोलतर चाप के मुआ दे। देखो निर्मला ई सीमेंट के छड़ के पिलर हई ई कतने आइले आ कतने ग्राम से देह रगड़ के गइले छिला गइलो कर दे ही को। बकरी के बियाइल हाथी के लेनाइल एक के होई। ऐसे कहे के बा उड़ जइबे जैसे चल जेबू कुशीनगर। ढेर बड़बू तनी हुर जइबू बटकरी बन के बैठल बड़ू फूंक देब तो उड़ जइबू। बोझा तो ढेर ढोले होखबू तू। हां कि सुदर्शनवा चढ़ी नु टूट जइबू। रउआ हमरा के सलाह देनी हो कि कोनो उपाय करे की तरह बेटा हो जाओ। का उपाय करी मेहरारू ठीके होखे। बरत बहू का है होके। अब बताई जो हम का कर सकतनी हो बताई मेहरारू के गजन बाब मेहरारू के। अरे हमारा ऐसा मेहरारू बिया की तहरा पर बिया ना तरह का बिहाने वाला खो दे तेरा गाड़ी पर लात मार के भगा दी। मेहरारू के दोस्त बा बढ़िया जो तबो तब नु अनूप जी एटा जे हिरिस हो का गिरिस खत्म हो के कैसे होई। जाए दादा देखो एकरा से बढ़िया रहते ने मेरा बुरा मत बनी हो। दूगो बकरी रख लो काहेला
बाचा उचा देही बेच के काम कर ली है जहाँ जाता रू वहाँ चिन्हा जाता रू। देखिए सुरेंद्र बाबू रोहन के दवाई मिलते नु तब 5 काठा बयो करके लोग खरीद ली था। बाकी रोहन के दवाई मिले ना लत लुतबाई मरले पर स्वभाव जकर हो जाला बीछी कतनो पानी में दहत जात होखे आ जानी करे जीव मर जाइए दादा तनी ओकरा के छान दे तनी छानम न तो तखनी डंग मार दी। बिछी के स्वभाव ही है मारना डंग। तसे निर्मला कौआ के पूछला से पिंजड़ा में काऊ काऊ करबे करी कटोरे कटोरे ना बोली ना कौआ के कतनो पिंजड़ा में रखबा काऊ काऊ कइल ना छोड़ी बानर के कतनो आदमी बनाई छरकल छौकल ना छोड़ी निर्मला जी सुअर के कतनो दाल भात खइबा बाकी चूतर रगड़ल ना छोड़ी सुअरे तू बाड़ू महिला कलाकार नया नया एगो उभर के आइल बाड़ू ऐसे लॉलीपॉप भइल बाड़ू खाली मछली आ कोनो बात नहीं खे प्रथम बार हेलल वाली दू गोला में से लॉलीपॉप भइल बाड़ू तो शेर भधनिया कलकत्ता में दुकान मत करो खाली मछली खा के दे फुलैले बाड़ू। अरे राम हाँ प्रतिष्ठा में हम तरह से बोलल ना चाहिए ना महिला हो हम महिला हो के कहा शुरू में उठ के कहलू कि ले ला दिल है जवानी में चल क्रिया खिया दी प्लानी में एक ताल तो रही में कोई ले ला दिल जवानी में की तो ले ला बिल चुहानी में का गवत अबरी पियर लिपस्टिक लगाई है ठीक ना आई रउआ हर बात का जवाब हम दे लेकिन हमारा घमंड नहीं खे रउरा घमंड बा कि मगध सम्राट हई हम सुदर्शन यादव लेकिन हमारा ये बात का घमंड नहीं खे हमारा जबले जिया के बतबले सीखे के बा और रउआ लोग से सीखे के बा जैसे कि है तीसी में तेल बा नहीं खत्म बड़े खत्म हमारा जानकारी बा अरे हम कुछ दिन का उम्र भले आदमी चिन्ह लेनु कितनो सरसों तेल लगा के मुड़ी पर जावल जाई फायदा बा नहीं आपन कमी देखी अगर ये गोंगुरी रउआ हमारा तरफ उठाव तनी तो देखी 3 गोंगुरी रउआ तरफ बा अपना गलती पहले देखो उसके बाद किसी को गलती देखो। अकेले मेहरारू होकर रेल के जियान को देतनी सुदर्शन यादव के भाग के तनी होने आई पिंटू शर्मा बीपी शर्मा जी 500 रुपए का आशीर्वाद दिले बन लोगे आई एगो गाना ले ले। अच्छा ही बताइए अगर हम एगो फौजी पर गाना गा दनी हो तो कौन हम बुराई को दनी कौन हम पाप को दहनी हमके दुल्हा चाहिए लड़की के तमन्ना बा इच्छा बा अपना बाप से कहतिया कि हमरा कैसे दुल्हा खोजी हो अब तोहरे तरह लेके भाग जाऊं उखिए में तो घर बनवा ले हाँ कि तोहरे करानवा भरत रे कि नरे नारे नारे नरे नारे ना चल गोरा ये मत कहियो कि रानी के करानवा हम छोड़ले बानी घारावा यार छोड़ले बानी घारावा हो तोहरी पर मखौले बानी मकान तोहरे करानवा रानी छोड़ले बानी घरवा नहरी पर बनौले बानी मकान की कहा तारू जे दाब देव न नेरेटी तो मर जाइबो बड़ा हमरा दुख लागल। अरे कहतर एक इनका तो निमन बात बोले के चाहिए शैलेंद्र कहतर कि अपन दोसर भी मेहरारू लेकर रहो तरह अपन मेहरारू भी रह जाता रहता गाने फाट जाते बताओ तो हो राम हे परमानंद परमेश्वर ये क्या हो रहा है क्या हो रहा है प्रभु हे गंगा मैया बढ़िया जैते तो हम डूब जैती अब ऐसे बोले के चाहिए राम हो घोर कलयुग आ गई घोर कलयुग हम तरह से बोलत नहीं खेत तरह ऐसे बोले के चाहिए कि अपन मेहरारू भी जाता रहता गाने फाट जाता। आई हो दादाजी का अच्छा हम हाथ क्रिया खा के कहता हमारे मेहरारू भी खे जाता हम केकरा भी जाता नहीं
हम तरह भी नहीं खिनु जात तू क्रिया कह के एको दिन सुतोले बड़ू तू एको दिन सुतोले बड़ू कैसे जान तारू तारा बौराहिन मेहरारू हमर मिजाज गरम कर दे तरी तो नीके बाड़ीन करे को पछलरिया हो देखो सामने लेको लाल जैकेट हल्का पहने ना आई इहो कहता कि ऐसा करबो त गाने छिए राजा बताओ राम हो इहो ऐसने वो हो ऐसने हम तरफ बोलल ना चाहता ना हमरा के बिरनी के खोता में उसकावो मौत मौत ऐसे ना बोले के चाहिए राम हो राम हमर क्षेत्र बा देखरा मतलब हम कपार पे बीड़ी ना बुतावे दम सुन लो हो कतर हो लइका देखी वो एक हरी मोछ डाढ़िया गेल सिलेंडर बाबू देखी वो निक नहीं खेला गो ना पहले नाई रहे रे खाई रहे तबे सोकरा देखो तनी हमरा तनी मजाकिया टाइप हो गइल बा तबे रे देखो तनी घरी दाढ़ी मोछ रे खाई रहे बड़ा चीत पे चढ़े अरे और मारो गिर गया बाकी तनी छोट रहल ह तो हम कहले कि जाए दे बबुआ छोट बाड़ा हमने के गौनाई गावे द बिगाड़ा मत कत रे आज छोट बुझत र छोट गाल चियारला पर लौके हाय दैयो मार डाला रे हाय हमारा ऐसा मेहरारी बिया की रेला सही ठीक रही ले दूसरा के औकात नहीं खेल रेले खाती निर्मला यादव रेल के जियान कर ली सुदर्शन यादव के आज अड़ियो जाइए ना तो मरियो जाइए आज उहे कार करे के बयाज बाबा क्या बात है देखी है ललन यादव जी की तरफ से हजारों हजार के पुरस्कार के रुपया आशीर्वाद आई दुल्हा दुल्हन के जोड़ी बना रहे आज आटिए जाइए ना तो फाटिए जाइए हमरा ई नहीं कहे ना ताकि ले लो ले लो ले लो दिल जवानी में तो चल क्रिया खाइल जा अरे होने पलानी में तो चल क्रिया खाइल जा अरे पलानी में ले लो कुछ हो गावे के लूर नहीं खे अरे वो मास्टर मानी नु अगर सवाल में रहे कि गाय पर लेख लिखा जाए और लड़का कूता पर लेख लिख दी कई नंबर दे माइनस में 0 ढोका दी गप गप आइल बड़ी तिलक में गाव तरी धनुष जग तिलक कोई तो मेहरारू बड़ू तो उसको तिलक के तरह गीत ना याद नहीं खे भछानो अरे मतलब भदैया बैंक करने से लेके आगे ना बोल एही में खाली 2 मिनट वाला फिल्म देखत रहत मोबाइल में एही से कहत रह कि तोर मति तार दिमाग नहीं खे बढ़ल तार देह बढ़ गइल बा जाने लू सपना में देखम नु त लागे कि हम झूठ नहीं खी देखत ना हकीकत में बात हकीकत घटना है भूसा घर में कहे न सुत रही हाँ आ सपना देखम कि हम मिठाई के दुकान पर गइल बनी सपने में 2 रसगुल्ला खा गईनी सपने में 2 छत्ता जिलेबी लील गईनी सपने में 2 समोसा घोट गईनी सपने में आपका जगला में नींद टूटी तो देखम कि मुंह में कूटी गइल बा हाँ सब पैंट नेट आ गइल बा अरे राम सपना एक दिन देखत रही प्यार मोहब्बत के निर्मला भगवान से गंगा मैया से क्रिया खा कहतनी आ हकीकत टाइप माने दिक्कत हो गई हमरा हम तरह से खोल के ना कह तनी गमछिया दे रे बच्चा हो दे रह जा बच्चा बड़ी मजा बा राग निक लागे होरी के पाड़ा खनबू बनवला बड़े राग निक लागे होरी के साग निक लागे तोरी के मेहरारू निक लागे चोरी के बड़ा मजा आवेला अपन मेहरारू कहे नु चलो लगे सुतो तो गाड़िए फाट जाई बढ़िया फाट के दरवाजा लग जाई जवान हो गए सन बेटी जवान और घोड़पड़ास कर छोड़ दो आई अब नचनिया के संगे सटा सटा के नाचल जाई तो लइकन के बियाह होई का करे बजन इहो कले बड़ा तो होलो कली लो सारा चैनल पर चढ़ी हीरो हीरोइन के रोल हम नाचल भाई लो छोड़ दहनी
दो चार गो ब्यास गाड़ी हो दले से तो दो चार बेर गरियाइयो के छोड़ दनी अब सोचत हैं जो अब जीन गरियो आवल है उठाई के दुई पटकन दे ओए जो दरिया पर गाड़ी ना देव दरिया पर दुई पटकन गाड़ी दियल छोड़ दिल बनी ऐसे कि हमनियों के बाल बच्चा बा घर परिवार के लोग बा देखत त बुरा लागता बाबू कौनो कतरी लाज नहीं खे साफ अभागा बाड़ई बताओ हम प्यार करे के उम्र बा अरे रेशमी चबाग होलस खत्म कर दल सब घोड़ा ब्यास बड़ तू जात के नाम पर कलंक मत बनी रहुआ घोड़ा वही रही तो वही तरह रही मगध सम्राट रहुआ के जब दिया गल रहुआ के उपाध्याय तो रहुआ के नाम मत बुढ़ाई महाराज मगध सम्राट के उपाधि दिया बा तोरा मऊ सम्राट मान बनी ना ना ये सब मत बोलो लोग अरे रिस्पेक्ट दे के बोलो लोग यार ऐसा मत बोलो लो वो छिला जाइयो ये सब काम मत करी मर्द है तब मर्दांगनी वाला काम करी हाँ भाव के करा के भाव देखियो हो ये देखो तो हतना फालतू बोले के चाहे कार भर जाए तो मौगा हो अच्छा कैसे जानतर कि हम मौग हई सुना हम मौग हो जाए न तो आज के बाद हम गाना बजाना बंद कर दो मोछी लेके जाए निर्मला तो अब टेस्ट करके देखा तो अब तो नरेटिया धर तक कम से कम हो तो नरेटिया धर के छाप के देखा तो नोजल एलिमेंट में लाइन मारा था कि ना में 4 बजे भोर में सीख जाइबू खाली पेटे निर्मला हमारा भी 4 बजे प्लानिंग में भोर में आबो अच्छा आज रहे के बा खाली पेटे 10 दिन में गाना एकदम परिपूर्ण कैसे गवाता है कौन बात पे बात कौन कौन चौपाई कैसे कहाता आज रीड एजा तिलक के व्यवधान रहल है आका उतर आऊं